दास दान कृपा करो तो प्रभु मैं बालकी नादान। अनुमत तेरी धाक से, अनुमत तेरी धाक से और धूजे लंका कोट। पायक हो श्री राम के, अरे बाबा पेरण लाल लंगोट। बुरो प्रीति को पंथ, बुरो प्रीति को पंथ और बुरो पर घर में वासो, बुरो नारी से नेह और बुरो है मूरख संग आसो। तो बुरी सूम की सेव, बुरी सूम की सेव और बुरो भगनी घर भाई, बुरी है नार कुलच्छ तो बुरो है सास घर जमाई। बुरो जी पेट पंपाळ, बुरो जी पेट पंपाळ और बुरो है सुरन में भागणो। कवि गंग कहे सुन शाह अकबर, ओ सबसे बुरो है मांगणो। तो कवि लिख्यो है, बुरो है के प्रीत को पंथ, क्योंकि कोई प्रीत करना महाराज बुरी बात नहीं है, क्योंकि संसार में महाराज प्रहलाद जी प्रीत करे बिना तो संसार चाले कोनी। महापुरुष बात कहे कि महाराज इतनी मत करो कि बीरे मां आप आसक्त मत हो। बुरो प्रीत को पंथ और के बुरो है पर घर में वासो, बुरो है नारी से नेह और के बुरो है मूर्ख संग आसो। क्योंकि आपां कोई मूर्ख आदमी रो संग करां जण महाराज बस तो बे रिजल्ट तो बी हिसाब ही आई। बुरी सूम की सेव, सूम के कंजूस ने। घणो आरो महाराज बीरी है जैसे हेवा पोळा ले तो बठे बाने काई। जैसे महाराज लिख्यो है कि कोई घणो मूंजी और कंजूस आदमी और बीने जो कोई काळिंदर खा गयो, जण झाड़ीगर ने कोई लेर आया, तमात तमात बुलार जण बी विचार करियो, भाव तोल कीं पहला कर लूं तो बढ़िया रही, पछे काई ठा किता मांगी। जण बी धीरे से पूछ्यो, बोले, झाड़ीगरो, भाव झाड़ो है जको काई भाव हुंदो? जण बीने ठा पड़ गयो भाई ओ मूंजी है। झाड़ो तो कोई देवता रे भगवान रे इष्ट हूं लागे। जण बी देखर कियो, बोले, यूं भाई, टांटिया रा तो कियो 25 रुपया है, अर बिच्छू रा है 50, अर गोगी जी रा कियो 100 रुपया है भाई, काळिंदर रा रुपया 100 लागी, थारे किसो देणो है? बी विचार करियो, आप रुपया 75 बची, अर झाड़ो तो हगळो एक हरीको ही हुवे है। कियो मने तो बापजी टांटियो ही खावड़ो है। अब बो झाड़ीगर तो झाड़ो आपरे हिसाब हूं ही दे। बी मन में विचार करियो, मूंजी बी काल ने 75 रुपया रे खातर वो मरणो पड़ी, आ नहीं हो जावे। जण बी धीरे से बोले, देखर कियो, बोले, झाड़ीगरो, बोले, हुणो काई बात है? बोले, काई भाई? बोले, थे तम लाग्योड़ा तो हो ही, अर कई मो झपेटा है जका काळाळा आवण तो धर्म काई के। तो बांरी अगर जे सेवा करणी पड़ावे तो महाराज दादा बे बंदाल काई करे। बुरी सूम की सेव और के बुरो है भगनी घर भाई। भगनी के बहन ने, बहन रे घरे भी भाई है जको हिसाब हारू अच्छो लागे। बुरी सूम की सेव बुरो भगनी घर भाई, अरे के बुरी है नार कुलच्छ, अरे बुरो है सास घर जमाई। बुरो है पेट पंपाळ, अरे बुरो है सुरन में भागणो, क्योंकि हिंजा भर होण सुबह खाली रो खाली है महाराज, पेट रे वास्ते हजार हुनर करना पड़े आपने। बुरो पेट पंपाळ और के बुरो सुरन में भागणो। अरे कवि गंग कहे सुन शाह अकबर, ओ सबसे बुरो है मांगणो। क्योंकि मांगणो है जको महाराज मरणे में आगे हुवे, पण जठे जरूरत पड़े जण महाराज आपां लोगों ने जो मांगणो पड़े और लारे इतिहास के तो कवि लिख्यो है। कई चीजां है जकी आपां ने आदमी रे मां आफत हुवे, ओड़ी रे मां है जो कई चीजां है जो आफत में काम दिया करे। गोस्वामी जी लिख्यो है। अरे धीरज धरम मितर और ओ धीरज धरम मितर और नारी, आफत काल परखी चारी। अरे जय सिया राम जय, जय सिया राम जय, जय सिया राम। ओ जय सिया राम, जय जय सिया राम, राम जय सिया राम, सिया राम। बोले सियापति रामचंद्र भगवान की, बोले बालाजी महाराज की। धीरज धर्म मित्र और नारी। स्वामी जी महाराज मानस में लिख्यो है कि आदमी रो धीरज कद काम दिया करे कि महाराज आफत रे मां। धीरज और धर्म, क्योंकि आपरे धर्म रे माथे जको भी इंसान अगर जे अडिग है, तो वो धर्म है जो हमेशा रे लिए भी जगह आफत में काम आया करे। धीरज धर्म अर मित्र और नारी, एक मित्रता और एक नारी हमेशा रे लिए महाराज आफत रे मां काम आया करे। अर आफत रे मां काम नहीं आवे तो वो मित्र कांई है। तो जैसे महाराज छोटे रूप रे मां और थोड़ी सी जो शब्दां रे माथे जरूरी ध्यान देवणो है। संसार में मित्रता आज ताईं महाराज भगवान कृष्ण और सुदामा जी महाराज री ही मित्रता है। बाकी तो आपां तो यूं है क्योंकि प्रीत जिन संग कीजिए दिन में लखण बतीस, और भीड़ पड़्यो बिसरे नहीं वो शीश करे बख्शीश। बा मित्रता हुवे। और आजकल री जकी नेताओं री मित्रता है, नेताओं री संगत करी खूब लगायो धन, झोंसा दे लोंबा लोंबा होई सो जाणे मन। तो मित्रता संसार में भगवान कृष्ण और सुदामा री मित्रता ही। सुदामो जी महाराज हा जका गुजरात रे मां और पोरबंदर गांव रा हा। जाति हूं ब्राह्मण हा और सुदामा जी महाराज री स्त्री रो नाम हो सुशीला। बड़ी लक्ष्मी लुगाई ही सुशीला। और सुदामा जी महाराज रे घर रे मां बड़ी भारी है जकी नादारकी ही। सुदामो जी महाराज चार घर फिरता गांव रे मां, और चार घरों रे मां जकी भी भिक्षा मिलती, आपरे बच्चों ने आकर के बांरो है जको पालन पोषण किया करता। तो एक दिन सुदामा जी महाराज री स्त्री सुशीला सुदामा जी महाराज ने बा गरीबी देख और कहे, कवि लिख्यो है, तो नारी जब कहने लगी और सुनो पति महाराज, अरे दुख में मित्र को जाचिए तो फिर आएंगे किस काज। बा सुशीला कहे, नारी जब कहने लगी और के सुनो पति महाराज, और दुख में के मित्र को जाचिए तो फिर आएंगे किस काज। तो अब इन्हें बा सुशीला सुदामा जी महाराज नूं अर्ज करे और कहे, अरे हे जी थारो ओ मित्र दीन दयाल, भला रे थारो भायलो गोपाल, ओ सवेरे ने चारण जावो। ए जाचण जावो जी रे गिरधारी ने, जाचण जावो जी रे प्रभु ने, जाचण जावो जी सवेरे ने, जाचण जावो जी। ओ थारो मित्र दीन दयाल, पति रे थारो भायलो गोपाल, अरे सवेरे ने जाचण जावो जी। ये कहती है यूं नार, सुनो महाराज मेरी एक अर्जी, मेरी एक अर्जी जी। महाराज यो मेरी एक अर्जी, ए जी, ए जी मेरी एक अर्जी। अरे नहीं है चांद पर फूस पति तोरे, नहीं है चांद पर फूस बैठण ने तोरे घर दी। ए नहीं खाने को अनाज, सुनो महाराज, पेरण वस्तर जी, पेरण वस्तर जी वो महाराज, वो पेरण वस्तर जी, ए जी, ए जी, पेरण वस्तर जी। थारो मित्र दीन दयाल पति थारो भायलो गोपाल रे, जाचण ने जाओ हर दी। ओ पति सांगर ब्याई मैं तो आई हूँ, नहीं मुझको टूम बढ़ाई। ए पति सांगर ब्याई मैं आई हूँ, नहीं मुझको टूम बढ़ाई। ओ रातो, अरे ओढ़्यो न तातो खाई रे, क्यों मात पिता परणाई। ए रातो ओढ़्यो न तातो खाई रे, क्यों मात पिता परणाई। अरे हाँ रे मेरे राम, भगवान रे घनश्याम। बोले कृष्णचंद्र भगवान की, अरे बोले बालाजी महाराज की। तो बा सुशीला कहे, अरे पति थारो के मित्र है दीनदयाल, थे सांवर ने जाचण ने जाओ। बा के थारे मित्र है जको भगवान कृष्ण जैसा है, और आप बाने है जको जाचण ने वास्ते क्यों नहीं जाओ, क्यों आ है जको गरीबी है जकी भोगो दरिद्रता। अरे सा, जण बा कह रही है कि कहती है यूं नार, सुनो महाराज, और मेरी एक अर्जी, अर थारे नहीं है के चांद पर फूस बैठने थारे घर जी। आपणे जगिया घर चांद है जकी रे मां करी हिरण्या कृत्या है जकी ही दीसे। अर नहीं तो महाराज पेरण ने कपड़ा ही कोनी, नहीं खाने को नाज। अर सुनो महाराज के पेरण ने वस्त्र जी, अरे थारो के मित्र है दीनदयाल, थे जाचण ने जाओ अर्जी। तो फेर बा कह रही है कि पति थांगर ब्याई मैं आई, अरे के नहीं मुझको टूम घड़ाई। रातो ओढ़्यो न कोई तातो खाई रे, के क्यों मात पिता परणाई। थारे लारे आर मैं जको देख्यो ही काई। तो बा सुशीला और सुदामा जी महाराज ने काई कहे। अरे कहती रे है यूं नार, मैं तो फाट्या रे फाट्या पेरूं दामण। अरे कहती है यूं नार भाई रे, ओ कहती है यूं नार, मैं तो फाट्या फाट्या पेरूं दामण। आ फाट रही नेपाजा री, फाट रही सारी लावण। अरे कैसे जाऊं पाणी भरवा, लगी मैं तो शरमावण। अरे कैसे रे जाऊं पाणी भरवा, ओ कैसे जाऊं पाणी रे भरवा, लगी मैं तो शरमावण। आ थारे तो पेरण का पति, जामा तो सब भया पुराणा। अरे बांधने को फकत रहा पागड़ी में ताणा ताणा। आ बरतने को थारे घर में पैसे का भी ना ठिकाणा। ओ बरतने को थारे घर में, अरे बरतने को थारे घर में पैसे का भी ना ठिकाणा। आ तो भी मैं आशीष देऊं, खुशी रहे भीष्म की जाई। आ मुझे भी ना याद करती मेरे बहू ब्याई न ब्याई। अरे आप तो सेठाणी बण ली, चीर भी कोई ढायो नाई। ओ संकट में नी करता सहाय, ए संकट में नी करता सहाय, ऐसा मित्र कौन काम। आ बेगा जावो पति थोरी आशापुरे घनश्याम। आ जाय के करोगे दर्शन, उसमें लागे कौन दाम। वो घणो देवेलो धन माल आय पिया, ए मौज उड़ावो जी, आय पिया मौज उड़ावो जी। ओ थारो नित दीन दयाल, पति रे थारो आयलो गोपाल, आशा मेरे ने चापण जावो जी। बोले सियापति रामचंद्र भगवान की, बोले बालाजी महाराज की। अरे सा, तो बा कह रही है कि कहती है यूं नार, मैं तो फाट्या फाट्या पेरूं दामन। अर फाट रही है के नेफा ज्यांरी और के फाट रही है सारी लावण। अर कैसे जाऊं के पाणी भरवा, लगी मैं तो शरमावण, मैं पाणी ने कियां जाऊं, मैं तो हरमा मरूं। और थारे तो पेरण का पति देव के जामा तो सब भया है पुराणा, अर बांधने को फकत रहा ई पागड़ी में ताणा ताणा। पागड़ी रे मांई क्यों या तांतण सा की लिए फिरो। और के बरतने को थारे घर में पैसे का भी है ना ठिकाणा। पैसे रो तो महाराज आभे रे हाथ लागे तो कोई पीछे रे लागे। जण बा के तो भी मैं आशीष देऊं, अर खुशी रहे भीष्म की जाई, तो ही हूं तो भगवान री स्त्री रुक्मणी ने जो आशीर्वाद ही देऊं, तो भी मैं आशीष देऊं के खुशी रही भीष्म की जाई। और मुझे भी ना याद करती के मेरे बहू ब्याई न ब्याई, और आप तो सेठाणी बण गई के एक चीर भी उड़ायो नहीं, आप तो सेठाणी बणोड़ी है, अर मने तो कदी कब्जे रो टुकड़ो है जो दियो कोनी महाराज। संकट में नहीं करता सहाय के ऐसा मित्र कौन काम, और बेगा जाओ पति थोरी के आशापुरे घनश्याम, और के जाय के करोगे दर्शन तो उसमें लागे कौन दाम। भगवान रा दर्शन करता कोई पैसा थोड़ी लागे, आप जरूर जाओ। वो घणो देवेलो धनमाल के आय पिया मौज उड़ाओ, अरे थारो के मित्र है दीनदयाल, थे सांवर ने जाचण ने जाओ। सुदामो जी महाराज कहे, हूं तो कठे को जाऊं नहीं, क्यों बिना काम मारी है जी, क्यों है जो बड़ी बारी बेइज्जती करण लागी है। सुदामो जी महाराज कहे, मरने से मांगण खोटा और मैं मांगण बन जाऊं छोटा। अरे राजा बलि ने मांगणा ओटा, जांगर जरा आखिर में पड़ गया। टोटा इण वास्ते क्यों, मांगण वाली बात म्हारे दिमाग में फिट हुवे कोनी। बा कहे, क्यों कोनी जाओ थे? सुणो म्हारी बात। तो बा सुशीला और सुदामा जी महाराज ने कह रही है। अरे दीन बंधु भगवान नहीं है अणजाण, जाणे सब जी की, जाणे सब जी की जी। महाराज वो जाणे सब जी की वो। ए जी, ए जी, जाणे सब जी की, रुक्मणी उड़ावे मौज रे, रुक्मणी उड़ावे मौज, जेठाणी लागे फीकी। ओ रुक्मण ने घड़ावे हार, सजे सिणगार, पोशाक जरी की ओ, पोशाक जरी की वो, महाराज यो पोशाक जरी की। ए जी, ए जी, पोशाक जरी की। भावज की सुध नहीं लेत रे, भावज की सुध नहीं लेत, बात है नीकी। भावज की सुध नहीं लेती, बात है नीकी। अरे सोने का उनके घर है, मेरा देवर कृष्णचंद्र है। ओ सोने का उनके घर है, मेरा देवर कृष्णचंद्र है। मेरे हाल का उसे खबर है वो, मेरे हाल का उसे खबर है रे, चाहे सुख से दुख जबर है। अरे हाँ रे, भगवान रे घनश्याम। बोले कृष्णचंद्र भगवान की, बोले बालाजी महाराज की। जण महाराज के, दीन बंधु भगवान के नहीं है वो अणजाण। सुशीला के वो भगवान कोई अणजाण थोड़ी है, वो भगवान है जो दीन बंधु है। क्योंकि हरि से क्या छुपाविए और दिल अपने की बात, और प्रभु तो सब जानत है वो रूम रूम की गात। भगवान को कांई छानी बात है। दीन बंधु भगवान के नहीं है अणजाण, वो जाणे है सब जी की। अरे रुक्मणी उड़ावे है मौज, अर आ जेठाणी लागे है फीकी महाराज। जण बा सुशीला फेर के रुक्मण ने घड़ावे है हार, तरह तरह रा है जका हार श्रृंगार करावे महाराज। रुक्मण ने घड़ावे हार के सजे श्रृंगार और पोशाक है जरी की। अरे ई बावज की सुध नहीं लेत, बात है नीकी। सोने का उनके घर है, अरे मेरा वो देवर है वो कृष्णचंद्र है। क्योंकि सुदामो जी महाराज भगवान कृष्ण है जो छोटा, सुदामो जी महाराज बड़ा, इण वास्ते रिश्ते रे मां महाराज सुशीला रे जो कृष्ण भगवान देवर लागे। सोने का उनके घर है, अरे के वो मेरा देवर कृष्णचंद्र है, मेरे हाल का उसे खबर है, चाहे सुख से दुख जबर है, चाहे वो दुख है जो है, पण इने पतो जरूर है। सुदामा जी महाराज ने कहे, आपने जो जरूर जाणो पड़ी। सुदामा जी महाराज कहे, मैं तो कठी को जाऊं। बोले, क्यों, कांई बात है, जाओ क्यां कोनी, थारे भी में तो वो थारो मित्र ही तो को, अर पछे जाओ भी कोनी। जण महाराज भी इतनी कांई ऊंडी खुणस है थारे। जण सुदामा जी महाराज देख रही, तू ही हुणी जण थारो ही मन फाट जाई। तो सुदामा जी महाराज सुशीला ने आपरे बचपन री कहानी, गुरुकुल री कहानी बतावे है। बोले के जकी टेम रे मां भगवान कृष्ण और हूँ है जो गुरु सांदीपन ऋषि रे कने पढ़ता, बी टेम री बात है गुरुकुल रे मां। तो तो सुदामो जी महाराज आपरी स्त्री सुशीला ने कांई कह रिया है, बचपन री कहाणी बतावे। वैसे जो आपां लोग है जका महाराज भेळा हुआ लगभग है जो बचपन री बात करिया करता। तो अब इन्हें सुदामो जी महाराज कहे, अरे कहते हैं सुदामा भाई रे, कहते हैं सुदामा नार मैं तने सुणावां बालो। अरे कहते हैं सुदामा भाई रे, ओ कहते हैं सुदामा नार मैं तने सुणाऊं बालो। हमें श्री कृष्ण दोनों गए थे गुरु के ताल। हाँ बोली थी गुरबाणी रे म्हारे किरण का सुणाया सवाल। ए बोली थी गुरबाणी भाई रे, बोली थी गुरबाणी म्हाने किरण का सुणाया सवाल। हाँ दोनों भाई साथ जाइयो, लकड़ी तुम आइयो लेर। हाँ लड़ेला गुरु जी थोड़ा ज्यादा ना लगाइयो देर। अरे भूख लगे जब छिणा बांट बांट खाइयो फेर। अरे चुगण लागा लाकड़ी भाई, ओ चुगण लागा लाकड़ी, तब भूख ने माता दी रोळ। आ सारा छीणा चाब गयो मैं एकले देखी थी पोल। अरे तब श्री कृष्ण बोले आधा दे दे गांठ खोल। ओ तब श्री कृष्ण बोले, ओ तब श्री कृष्ण बोले, आधा दे दे गांठ खोल। हाँ बोले है सुदामा, तुम्हें सुनियो श्री नंदलाल। हाँ सारा छीणा चाब गयो मैं थारो ना विचार्यो ख्याल। अरे श्री कृष्ण बोले, दरदरी रहे तेरा यही हाल। ओ अभी सोच समझ ले, अरे नारे हाल कोई और उपावो जी, जतन कोई और उपावो जी। ओ थारो मित्र दीन दयाल, फकीर थारो आयलो गोपाल, ओ सांवर में साजन गावो जी। बोले कृष्णचंद्र भगवान की, बोले बालाजी महाराज की। सुदामो जी महाराज आपरी स्त्री ने कहे, तू म्हारी बात हुण। भगवान कृष्ण और हूँ पढ़ता बी टेम री बात है। तो कहते हैं सुदामा नार मैं तने सुणाऊं सवाल, और हम श्री कृष्ण दोनों के गए थे गुरु पे चाल, और बोली थी गुरबाणी म्हाने के इन दिन का सुणाया सवाल। म्हारी जकी गुरबाणी ही, गुरु माता एक दिन म्हाने देख करके बोले कि सुदामा यूं करो, तू और कृष्ण दोनों है जका वन में जाओ और लकड़ियां लेर आओ भाई बळी तो। अर म्हाने दोफारे रे वास्ते छीणा बांधर दिया गांठड़ी रे मां। अर बा गांठड़ी जकी सुदामो जी महाराज कहे, हूँ मोटो हो जण मने झलाई। काल ने कृष्ण भगवान गमा ने दे महाराज जी गांठड़ी। बोली थी गुरबाणी म्हाने के इन दिन का सुणाया सवाल, और के दोनों भाई साथ जाइयो, लकड़ी तुम आइयो लेर, और के लड़ेला गुरुजी थारा थे ज्यादा ना लगाइयो देर। पाछा बेगा आया बेटा, काल ने कोनी थारा गुरुजी है जको मने गाळ्यां बकेला भाई। अब सुदामो जी महाराज के भगवान कृष्ण और वो दोनों है जका लकड़ियां तोड़ण लाग्या। बी टेम रे मां आज आळ दाईं है जको महाराज बरसात रो मौसम हो गयो। अरे बे अंधियारी रात जण भगवान कृष्ण ने मैं देख करके बोले, कान्हा, ई है जको दरखत रे माथे बैठो, नहीं तो काल ने कोनी और बन रे मां अनेक प्रकार रा जीव जंतु है, पशु है, जका आपां ने कोई है जका दखल नहीं पहुंचावे। अब एक डाळ रे माथे भगवान कृष्ण बैठा और एक डाळ रे मां सुदामा जी महाराज कहे हूँ बैठो। ज्यों ही जजार मेह हूँ भीग्या, अर की मेह हूँ भीज्योड़ा आदमी ने भूख ही लाग जाए। और सुदामा जी महाराज मन में विचार करो भई आपणे कन छीणा घणा ही है, या ठोक लियो और वा। हम ज्यूं ही सुदामा जी महाराज वे चीणा खावे अर झाड़ों बाजे जण भगवान कृष्ण देख कर बोले, रे सुदामा, ए करड़ाटा कोना बाजे रे? जण सुदामा जी महाराज कियो, महाराज जी, ही मरते री झाड़ों बोले। बे चीणा खा हगळा र कियो निरवाळो होयो। अर बी टेम रे मां भगवान कृष्ण देख कर कियो, सुदामा, बे यूं कर गुरु माता चीणा दिया, अर बे मने कीं आधा दे भाई, आधा म्हारा है। सुदामा जी महाराज कियो, बोले, महाराज, हूं तो बेतो गोविंदाय नमः नमः कर गयो, कियो हगळा ही। कियो हओ। कियो जा रे जा दलिदर के। आ लखपताई कियो म्हारे तक दीनूं पल्ले बंध्योड़ी है, तू कह ज्यूं करां, कूकर करां, बता दे। अब सोच समझ ले नार, हाल कोई और उपाव। अरे थारो के मित्र है दीनदयाल, थे सांवर ने जाचण ने जाओ। कियो कोई इलाज और ही करो, बठे हूं कठी को जाऊं नी, भूंकाल ने जाऊं, वो आ बात कही बठे। जण महाराज म्हारो है जो हो घड़ा पाणी घुळ जी बी जइयां, हूं नहीं जाऊं। जण बी सुशीला देख री कियो, बोले, ई बात रो थां कांई होच करियो, वेला हो, ओ तो एक नख मूं मेल काढो बेड़ी बात है। बोले, कियां? जण बठूं सुशीला आपरे बी नगर रे मां निकले पोरबंदर में, अर चार घर फिर करके और 4 मुट्ठी चावल उधारा मांग कर लाई है। इतनी गरीबी सुदामा जी महाराज रे ही, वा रे वा दयाल। तो बा कांई करे देखो, अरे नारी करके जोर लाठी और जोर लाय पकड़ाई रे लाय पकड़ाई। ए महाराज वो लाय पकड़ाई, ए जी, ए जी वो लाय पकड़ाई। चावल की मुट्ठी हाँ रे, चावल की मुट्ठी दे तो चार बांट कर लाई। वाह गुरु बा। ओ तुम अरे देवो प्रभु ने दायक हो महाराज, दिया हो जाई, दिया हो जाई, महाराज वो दिया हो जाई, ए जी, ए जी दिया हो जाई। हाँ, बहुत घणेरी रे दिया, बहुत घणेरी थे आशीर्वाद दिया। ओ चल्या, अरे सुमर गणपति घर से मैं काय मिलूं गिरधर से। चल्या सुमर गणपति घर से, मैं तो काय मिलूं गिरधर से। ओ मैं दर्शन श्याम का करसूं रे भव सागर पार उतरसूं। मैं तो दर्शन श्याम का करसूं रे भव सागर पार उतरसूं। बोले कृष्णचंद्र भगवान की, बोले बालाजी महाराज की। तो कहे के नारी करके जोर और लाठी और डोर लाई पकड़ाई। सुदामा जी महाराज ने एक तो हाथ रे मां लाठी दी, भई काल ने कोई बन रे मां है जो जीव हिंसक जानवर मिले तो बठूं मुकाबलो करे, और एक हाथ रे मां डोरी दी है, क्योंकि पुराणे आदमी आ जका रस्ते बेवता बी टेम रे मां भाई आपणे डोल जल रो पाणी पिया करता। भाई कुओ है, कोई बावड़ी आवे तो पाणी भी काढ़ पी ले। नारी करके जोर लाठी और डोर लाए पकड़ाई। अरे के चावल की मुट्ठी चार बांध कर ल्याई। चार मुट्ठी चावल अर बी लाल गमछे रे मां बांध करके सुदामा जी महाराज ने जको दिया है। और बा कहे, तुम देवो प्रभु ने जाय और कहो समझाय। अर दिया है थाने भोजाई। अरे थे बहुत घणेरी आशीर्वाद दिलाई, म्हारी तरफूं कान्हे ने जो आशीर्वाद दिया और आप यूं करो जल्दी जाओ। सुदामा जी महाराज मन में विचार करे, बड़ो हाजी आ तो बेइज्जती माथे उतरी, अब करां काई। पण कियो बड़ो आगड़ी कोर में पड़ो घर, अर भगवान कृष्ण रा दर्शन करां, जन्म जन्म रा है जका पाप है जका कट जी, अर कियो में देखी जाई। तो सुदामा जी महाराज बूढ़ा ब्राह्मण हा, अर बठूं रवाना हुवे के चल्या सुमर गणपति घर से, अरे मैं जाय मिलूं गिरधर से, अरे मैं दर्शन श्याम का करसूं रे भवसागर पार उतरसूं। अब सुदामा जी महाराज गांव खेड़िया हूं बारे निकलिया, अर महाराज भगवान कृष्ण विचार करियो, यूं वो तो अंतर्यामी है। बोले, ओ हो, आज भाई जी देखो नी, हामा पांवडा कीं दिए है नी। पण पूगणा बहुत बड़ा भारी मुश्किल हो जाई, क्योंकि द्वारका किसी नेड़ी थोड़ी। सुदामो जी महाराज कोई कोस 2 कोस भांग घी पिया, अर बूढ़ा ब्राह्मण हा, अर महाराज थकावट आई शरीर में, अर चोखी एक गहरी घेलडी देख, अर सुदामो जी महाराज बीरे नीचे है जो हो गया। भगवान कृष्ण आपरे पारध्यां ने बठूं भेज्या है, बोले जाओ वो जको सुदामा नाम रो ब्राह्मण है, इने है जको नींद रे मांई महाराज विमान में बैठा करके अर द्वारकापुरी रे गोर में लार उतारो। जे बीच में जगाण दिया तो मने ठा है ईरो, ओ ई विमान हूं क्यों कूद जालो। जळा फेरोड़ी राख्या बीच में जागे ने। हमें बे पारधी है जका चाल्या है और सुदामा जी महाराज ने विमान में बैठा करके और प्रभात रे टाइम अर महाराज द्वारकापुरी रे गोर में उतारे है। और कांई सुदामो जी महाराज जागे और कांई द्वारका री रचना देखे और कांई बात बणे देखो। थोड़ी कीं छबानी कीं सादा पार कीं ले में करो भाई। अरे थोड़े से दिनों में भाई रे, थोड़े से दिनों में चाल द्वारका में पहुंचेगा। थोड़े से दिनों में भाई रे, अरे थोड़े से दिनों में चाल द्वारका में पहुंचेगा। बाग रे बगीचा देखा पुष्प रहा लहराए। ओ गेड़े गेड़े जादू बैठे हरि गुण रहे गाए। अरे गेड़े रे गेड़े जादू बैठे, ओ गेड़े गेड़े जादू बैठे, हरि गुण रहे गाए। सांवले सिंहासन ऊपर बैठे श्री नंदलाल। हरि आवते सुदामे ने देखा प्रभु पूछा तत्काल। दास प्रभु देखो दोनों मिलण लागे। अरे लगी थी उम्मीदी भैया, ओ लगी थी उम्मीदी भाई, बहुत से थी मने माही। अरे साची तो बता दे नीतर राजी है भोजाई भाई। खाक में दिखा दे कछु लायो है तू म्हारे ताई। अरे गाठड़ी को खोल चावल चावण लाग्या जादू राई। ए गाठड़ी को खोल भाई रे, गाठड़ी को खोल चावल चावण लाग्या जादू राई। दो ही मुट्ठी भरी, तीजी रुक्मणी ने पकड़्यो हाथ। ऐसो हरि को हरख्यो देख रुक्मणी अचंभो कियो। अरे दोय लोक सुदामे ने पल माई दे दियो। अरे काना। घणो दियो धन माल रे जाय भैया, मौज उड़ावो जी, सुदामा भाई, मौज उड़ावो जी। ओ थारो मित्र दीन दयाल, पति रे थारो भायलो गोपाल, सांवरिये ने सासण जावो जी। बोले कृष्णचंद्र भगवान की, बोले बालाजी महाराज की। थोड़े से दिनों में के चाल द्वारका में पहुंचेगा। ज्यूं सुदामा जी महाराज ने बा पारध्यां है जका महाराज द्वारकापुरी रे गोर में छोड़्या है, अर गहरी ठंडी फून लागी और सुदामा जी महाराज जाग्या, पूछ्यो किसो गांव है सा? जण बठे लोगां देख रे कियो भगवान कृष्ण री राजधानी है, द्वारकापुरी है। सुदामा जी महाराज कियो द्वारकापुरी है? बोले हाँ। तो जण कियो जो बूढ़ा होया गो। दिनों को बहीर विया, रात रात रे मां द्वारका पहुंच गयो, जणे महाराज कियो पेंडे रो तो करो थी पड़ियो हूँ जो। यूं कोना, वो गाँव वालो धणी दूसरो। हमें कहे, गेड़े गेड़े जादू बैठे, हरि गुण रहे गाय। भगवान कृष्ण री जग्या जग्या यादव है जका राम धुनी लाग रही है, भगवान कृष्ण री है जकी। और सुदामो जी महाराज पण मेन गेट रे माथे आया, द्वार रे आगे, और बा द्वारपालां ने आर कहे, बोले, अठे भगवान क्यों कृष्ण रहे नी? बोले, क्यों, काई करणो थारे कृष्ण भगवान ने? बोले, करणो कियां कोनी, गेला हूँ, हूँ मिल हूँ के बाऊँ। अरे वो कृष्ण मारू मित्र है। बा द्वारपालां बड़ो दो चार धक्का देर अळगा करे, क्यो दौड़ जा अठूं, क्यो मित्र बूढ़ा है कईं, गला कोई मित्र हुया करे है। हाँ, दलदरी के है। अब महाराज धक्का दिया जणे पाछो आ गयो। क्यो मिलूं कियां कोनी? मिलूं के, भगवान कृष्ण मारो मित्र है। जण कोई होना महाराज समझदार आदमी है, बा देख क्यो यूं मती करो, काल ने कोई कोनी कोई हुई सके। भगवान कृष्ण ने पूछो तो खरी। हाँ, कृष्ण ने कहो तो खरी जार के। जण कणी जार द्वारपाल भगवान कृष्ण ने क्यो, बोले, हे प्रभु, एक सुदामा नाम रो ब्राह्मण है, अर मारा द्वार रे माथे खड़ो है, अर वो आपको मिलणो चावे, अर वो अपने आप रो मित्र भी बता रियो है। भगवान कृष्ण क्यो, सुदामो आयो है? बोले, हाँ। तो जण क्यो, रोक्यो क्यों है? बोले, महाराज, रोक्यो यूं है कि वो आधो नागो ही फिरे, डील माथे कपड़ा ही कोनी। भगवान कृष्ण क्यो, चाहे वो कियां ही हुवे। इती बात सुणी और भगवान कृष्ण बठूं तत्काल उठ्या राज सिंहासन माथूं और भगवान इतना तेज दौड़्या, जको भगवान रो कठी मुकुट पड़्यो, कठी बंसी पड़ी, कठी पीतम्बर पड़्यो और बीच बाजार में आकर के सुदामा जी महाराज भगवान कृष्ण बाथ घालर मिलिया। अरे, फंदो टकरायो महाराज। जण के सामले सिंहासन ऊपर बैठे श्री नंदलाल और के आवते सुदामा ने देख्या तो के प्रभु उठे है तत्काल और के दास प्रभु देखो दोनों मिलण लागे है बाथ घाल। भगवान मेल री पालिश लगा दी, पण कोई परवाह करी कोनी, क्योंकि महाराज प्रेम री प्रक्रिया ही इसी हुवे है। प्रेम में पछे दो को हुवे नी महाराज, एक ही हुवे है। हमें सुदामा जी ने भगवान कृष्ण कहे कि लगी थी उम्मीदी भैया बहुत सेती मन माई, अरे साची तो बता दे मित्र राजी है भोजाई भाई। बोले सुदामा, कियां तैं ब्याव करियो है, बाल बच्चा किता है? सुदामा जी महाराज कहे, भगवान री कृपा हूँ और चार बच्चा है और सुशीला, बीरो नाम ही सुशीला है, अर बा है भी सुशीला महाराज, बड़ी लक्ष्मी लुगाई है। हमें सुदामा जी महाराज बा गांठड़ी चावलां ही है जकी भेळी करे बी खाखड़ी रे मां दे महाराज। जण भगवान कृष्ण देख्यो, विचार करियो, कियो लायो है, लको है। जण भगवान कृष्ण कहे, बोले, बेटी रे बाप, ई खाख रे मां लको ही लको है, भोजाई मार खातर की भेजियो है, तू मने संभाल दे कोनी। जण भगवान कृष्ण बा झपटी मारी, अर बा गांठड़ी ही जकी खोसी। खोस करके भगवान कृष्ण खोली, आगे बीरे मां चावल हा। अर भगवान कृष्ण विचार करियो मन में कि आपां जक दिन सुदामा जी महाराज ने दरिद्रता दे दी, आज ओ लेर आयो है, तो इर वास्ते आज वो फर्ज अदो करणो जरूरी है। क्योंकि भगवान कृष्ण कहे मन ही मन, बोले, देवे जिनको देत है, सुनो सुदामा दास, बिन देवे नहीं देत है, चाहे फेरा फिरो 50 महाराज। क्योंकि सुदामा जी महाराज भगवान कृष्ण रो बठे हक खा गया। आज ओ कुछ ने कुछ लेर आया, जण बी हक ने भगवान कृष्ण अदो कर लियो। जण कहे, खाख में दिखा दे कछु लायो है तू म्हारे ताई। अर गांठड़ी को खोल चावल चावण लाग्या है जादू रा ई। दो ही मुट्ठी भरी तीजी रुक्मणी ने पकड़ियो हाथ, भगवान कृष्ण एक मुट्ठी खाया और दूसरी मुट्ठी खाया, ज्यों ही तीसरी मुट्ठी भरण लाग्या, बी टेम रुक्मणी जी हाथ पकड़ियो, क्यो पछे सुदामा हरीका ई दलदर थे हो काई? कठी दो पगां ने आपणी जगह रहण दो ना। जण भगवान बड़े प्रेम रे मां है जो महाराज बिरह रे मां और भगवान चेते हुआ। ओहो। अरे सा, दो मुट्ठी भगवान कृष्ण सुदामा जी महाराज रा चावल खाया और दो लोक रो राज हो जो सुदामा जी महाराज ने दे दियो। अरे बी घणो दियो धनमाल जाय भैया मौज उड़ाओ। अरे थारो मित्र है दीन दयाल, थे प्रभु ने जाचण ने जाओ। अब भगवान कृष्ण बे राधिका, रुक्मणी, सत्यभामा, जामवंती, भगवान कृष्ण री 16,108 सब है जो राण्या पटराण्या सारी जगह बैठी है। हमें सुदामो जी महाराज मन में विचार करे, जे इता रे मां बा त्रिनाली कह दी तो किसी कोई। अर भगवान कृष्ण सुदामा जी रे मन रो भाव समझ करके अर बड़े केवण ने लागा, बोले, सुदामा सुण मारी बात, तने बे दिन याद है? सुदामा जी महाराज जमी कुतरण लाग गया, बोले, बी खातर तू आवे कोनी और तू आ पहला कई मन ठा है। भगवान कृष्ण कहे, अरे भाई बे दिन कर ले, अरे चित आपां दोनों मित्र गुरु जी के जाता, गुरु जी के जाता रे। हे महाराज गुरु जी के जाता, हे जी, हे जी गुरु जी के जाता, गुरुवाणी कहती रे, गुरुवाणी कहती जब वन से लकड़ियां। ए प्यार मिलने को यार कबू नहीं आता, कबू नहीं आता रे महाराज, वो कबू नहीं आता। आज आके दर्शन दिया रे सुदामा, आके दर्शन दिया रे, भली भई जाता। ओ ज्यूं सुनी हरि की बाणी जब समझी रुखमण राणी। यूं सुनी प्रभु की बाणी रे जब समझी रुखमण राणी। ओ लगी देखण सुदामे कानी रे मारो प्रेम पुरबलो जाणी। लगी देखण सुदामे कानी रे मारो प्रेम पुरबलो जाणी। अरे हाँ रे मेरे राम, भगवान रे घनश्याम। बोले कृष्णचंद्र भगवान की, बोले बालाजी महाराज की। भगवान कृष्ण कह रे, बोले सुदामा, बे दिन कर ले चित्त और के आपां दोनों मित्र और गुरुजी के जाता, अर बा गुरबाणी कहती जब वन से लकड़ियां लाता। बे दिन तने याद है? सुदामा जी महाराज मन ही मन विचार करे, बोले हाची कहे तू तो, अगला रमा बेइज्जती करे म्हारी। अर भगवान कृष्ण के सुदामा, बी दिन ही आपणे ओ गेरो घनिष्ठ प्रेम हुयो भाई। जिस दिन हो गया प्यार, अरे के मिलन को यार कबू नहीं आता। अर आज तैं आके दर्शन दिया है, म्हारी भली भई है स्याता। यूं सुनी हरि की बाणी, अरे के जब वा समझी रुखमण राणी, अर लगी देखण सुदामे कानी, आंरो प्रेम पुरबलो जाणी। मन में विचार करे रुखमणी जी, बोले, आंरी तो कोई बात है जकी भाई न्यारी है। अब भगवान कृष्ण आपरी जगह नौकर चाकर की जगह ने ऑर्डर दियो, बोले, तातो पाणी करो भाई। हाँ, सुदामा जी महाराज ने जो भगवान कृष्ण आपरे हाथों है जको नवाड़े और पाणी गर्म करता टाइम लागी और सुदामा जी महाराज रा पग है जका भगवान कृष्ण परात में रखाया है। अर महाराज आगे देखे तो पगां रे मां कांटा कंकर लागोड़ा है। सुदामा जी महाराज रा पग देख करके भगवान कृष्ण ने बड़ी भारी दया आई है और करुणा निधान। अर बठे जको रोवण लाग्या है भगवान कृष्ण, जको सुदामा जी महाराज रा आंसू सूं आप भगवान कृष्ण आपरे आंसू सूं सुदामा जी महाराज रा चरण धोया है। अरे वा रे कान्हा, अरे अब है जको महाराज सुदामा जी महाराज री कोई खातरदारी करे भगवान कृष्ण। अरे करके गरम जल, करके गरम जल रगड़ के नवाया है। ए करके गरम जल रे, ओ करके गरम जल रगड़ के नवाया है। कांगसी को लेकर अजी आज्ञा बाण वाया है। अरे पोस करके थाल प्रभु बैठ के जिमाया है। सोने की छीनी में पान मित्र ताईं लाया है। अरे सोने की छीनी में भाई रे, ओ सोने की छीनी में पान मित्र ताईं लाया है। फैन सी बिछाई सेज मित्र को सुलाया है। अरे पगां ते तो बैठ प्रभु पांव दाबण आया है। आय गई निंद्रा ब्राह्मण भोज सुख पाया है। सुदामे का महल सारा सोने का बनाया है। ए सुदामे का महल भाई रे, ओ सुदामे का महल सारा सोने का बनाया है। अरे उठण लागे सुदामा जद होवण लागी करे बात। हो जाऊंगा हमारे घरां, विद्या करो जादूनाथ। अरे विद्या प्रभु करने लागे आंख भरी डबाडब। साची तो बता दे मित्र फेर मिलां कब। यूं कहते हैं नंदलाल वो खुशी से, जरा सीधा वो जी खुशी से। बोले कृष्णचंद्र भगवान की, बोले बालाजी महाराज की। करके गर्म जल के अब रगड़ के नवाया है और कांगसी को लेकर हरजी हाथ्यां वाळ वाया है। सुदामा जी महाराज रा पटा है जका आपरे हाथूं वाया है। पटा वा अर यूं बाबूलाल ज्यूं बणा दिया महाराज। और आपरो नयो पीतम्बर भगवान कृष्ण सुदामा जी महाराज ने भेंट करियो है। बोले कृष्ण भगवान कहे, बोले ओ पीतम्बर पेरो सुदामा जी। और परोस करके थाल प्रभु के बैठ के जिमाया है। हाथ में कवा दे करके सुदामा जी महाराज ने जिमाया है। और जिमा जूठो कर अर बी टेम रे मां महाराज ए तानसेन, जाफरी आफरी, ए ईं ढाळ री चीजां ही जकी ही कोनी, पान ही होया करता। और सोने की छीनी में के पान मित्र ताईं लाया है। सोने री तस्तरी रे मां अर सुदामा जी महाराज ताईं पान लाया है। बोले महाराज पान खाओ। हमें सुदामा जी महाराज जी ने पान ढोके थे जाणो मौज लागी। हैं? अर फैन सी बिछाई सेज और के भीतर को सुलाया है। अर पगां ते को बैठ प्रभु बठे पांव धावण आया है। सुदामा जी महाराज रा पग है जका भगवान कृष्ण आपरे हाथूं धवा रिया है। और इतो होरापो करियो, अर महाराज सुदामा जी महाराज ने गहरी नींद आई। बी टेम रे मां के आई गई निंद्रा ब्राह्मण बहुत सुख पाया है। जण भगवान कृष्ण बठे विश्वकर्मा जी भगवान ने बुलाया है और विश्वकर्मा जी महाराज ने कहे, बोले, हे महाराज, आपणी जकी आ द्वारकापुरी है, ऐसी ऐसी जाओ जको बी पोरबंदर आळी जइयां सुदामापुरी बणाओ। और सुदामा जी महाराज रो महल, आपणो महल है जको सोने रो है, इसो इसो सोने रो बणाणो है। एड़ा एड़ा सब ठाट बाट है जका करो, बी रात रात में होणा चाहिए। तो विश्वकर्मा जी महाराज री कृपा महाराज ने वे बड़ कर दो, कोई टाइम थोड़ी लागे। हमें रात रात रे मां और विश्वकर्मा जी महाराज आकर के अर द्वारका जेड़ी जेड़ी है जकी सुदामापुरी बणा दी है। हमें सुदामा जी महाराज सुबह उठ्या है और उठ करके भगवान कृष्ण और सुदामा जी महाराज मिंदर देवरां गया है। सुदामा जी महाराज मन में विचार करियो, क्योंकि कृष्ण रा हभाव जाणे हो, भई आज इने कहूं नी भई पाछो गांव जाऊं, जण ओ कोई 5-7 दिनां में जावण दे। भगवान कृष्ण ने सुदामा जी महाराज देख करके बोले, महाराज और बात तो सब ठीक है, दर्शन तो कर ही लिया थारा, मिल तो लिया ही, अब घर ब्राह्मणी अडीके है, अर घर जाणो जरूरी है। कृष्ण भगवान कियो, कोई बात नहीं, बे चावल तो खा गयो, अर वो कपड़ो पड़ियो जको पाछो ले जा और विदा हो गया। जण सुदामा जी महाराज मन में विचार करियो, बात कियो तो माड़ी कली करे। हमें कहे, उठण लागे सुदामा जद होवण लागी प्रभात, और के जाऊंगा हमारे घरां के विद्या करूं जादूनाथ। विद्या प्रभु करने लागे और के आंख भरी है डबाडब। अरे साची तो बता दे मित्र, फेर मिलां कब कब। भगवान कृष्ण देख करके बोले, सुदामा, फेर कब कब मिलांला भाई? जण सुदामा जी महाराज कियो कोनी, पण मन में विचार करियो, भर बांग मिले थारो करम हीणो गए। रगड़ रगड़ हगळी खाल उतार दी एड्यों री। दी 8 आना ही कोनी, ब्राह्मण 8 आना देवतो तो जाणतो भाई कीं दक्षिणा तो दी। भळे कोन मिले थारूं गए। यूं कहते हैं नंदलाल, यूं कर भगवान कृष्ण माथे माथे हाथ फेर दियो, बोले कोई बात कोनी, कणी भळे मिल जाए। यूं कहते हैं नंदलाल खुशी से घरां सिधाओ, अरे थारो कह मित्र है दीनदयाल, थे सांवर ने जाचण ने जाओ। अब भगवान कृष्ण सुदामा जी महाराज रवाना हुया। अर सुदामापुरी हूं निकलिया अर गा महाराज बठे जको भगवान कृष्ण पाछी नींद आई। अर आपरा जका वार दिया जका नी के उरे जाओ, इने जको सुदामापुरी रे मां छोड़ आओ। हमें सुदामा जी महाराज भी विमान में बैठा और सपने रूपी मन में विचार करे है, बोले, जार ब्राह्मणी ने कांई कहूं, तो दियो तो कीं कोई नी, करां कांई? तो सुदामा जी महाराज कांई कहे, अरे मन में करे है विचार रे कर्यो प्रभु प्यार, मिले जादू राई रे, मिले जादू राई वो। जी महाराज वो मिले जादू राई, ए जी, ए जी मिले जादू राई। दीनो है कछु नाय रे जी, दीनो है कछु नाय प्रेम से भाई। अब जाऊंगा अपने द्वार, घरवाली मार लेऊं समझाई, वो लेऊं समझाई। अरे, अरे, हे महाराज। रे कुण बस गयो राजा, राणी रे कां गई मेरी बामणी स्याणी। बोले कृष्णचंद्र भगवान की, बोले बालाजी महाराज की। अरे सा, मन में करे विचार और के करियो प्रभु प्यार और मिले जादूराई। भगवान कृष्ण मिलिया, प्रेम घणो ही करियो, पण मारा दिया आठ आना ही कोनी। भी दीनो है कछु ना है और के प्रेम से भाई। अब जाऊंगा अपने द्वार, के घरवाली नार लेऊं समझाई। अरे यूं करता करता वो निज ग्राम पहुंच गया भाई। अम्बा पारध्यां ला करके भगवान कृष्ण रे ऑर्डर सूं सुदामा जी महाराज ने अर सुदामापुरी रे गोर में लार उतारिया है। अर सुदामा जी महाराज कान फड़फड़ार जाग्या। अर पूछ्यो मिनखां ने, बोले, किसो गांव है भाई? बोले, गांव पर थे काल ही तो गया अठूं, थाऊं थानो है गए। आ भगवान सुदामा जी महाराज री और सुदामापुरी है। हमें सुदामा जी महाराज विचार करियो, बोले, सुदामापुरी भळे कठूं आ गई? जण के लिया देखण घर के कानी और के कां गई है मेरी चांद पुराणी। आपणो घर है जको दौड़ कर दियो, क्यों घर है जो खंडे ऊं चिन्हियोड़ो तो। हाँ, कुण बस गयो राजा राणी, अरे के कां गई है मेरी ब्राह्मणी स्याणी। अठे कोई दूसरे राजा आकर के और आपरो है जको कब्जो कर लियो, और आपरी तो ब्राह्मणी ने कोई ले गयो। हमें सुदामो जी महाराज गांव वाळां ने दाखल करे है, और सुदामो जी महाराज कांई कहे है? इरल सावी कौन ठंडाई है? अरे यां से उठा के कुटी, यां से उठा के कुटी, महल किसने बनवाया है? अरे यां से उठा के कुटी, ओ यां से उठा के कुटी, महल किसने बनवाया है? आ सोने का बनाया रे किला, कौन धणी आया है? आ भीतर से ब्राह्मणी बोली, आवो पति म्हारे पास। ओ थारे गया पछे प्रभु पूर दीदी सारी आस। ओ थारे गया पछे प्रभु, अरे थारे गया पछे प्रभु पूर दीवी सारी आस। हाँ, हंस के सुदामा जद ब्राह्मणी के गए पास। अरे धन धन दीनानाथ, धन तेरी माया है। आ माया अपरंपार प्रभु पार नहीं पाया है। ए माया अपरंपार प्रभु, ओ माया अपरंपार प्रभु पार नहीं पाया है। ओ सुदामे की कथा नित प्रेम सेती गाएगा। आ निर्धनिये के धन हो जा बहुत सुख पाएगा। आ निपुत्रे के पुत्र हो जा वंश को फैलाएगा। कहे गोपी राम भव सागर तिर जाएगा। ओ नित गावो गुण गोपाल वो बास बैकुंठ पावो जी रे, बास बैकुंठ पावो जी। ओ थारो नित दीन दयाल पति रे, थारो भायलो गोपाल सांवरिये ने सासण जाणो जी। अरे वाह। बोले कृष्णचंद्र भगवान की, बोले बालाजी महाराज की। अरे सा, तो सुदामो जी महाराज गांव वाळां ने दाखल करे है। कि यहाँ से उठा के कुटी महल किसने बनवाया है और के सोने का बनाया किला रे बठे कौन धणी आया है? अरे, इयां मिनखां ऊं काला जगता जगता, अर बी सुशीला ही जकी अटाळी री मां कर दे के बोलो, हो, पतिदेव आ गया दीसे नी। कियो रे रोळा मती करो। और सब है जकी राजधानी आ थांरी है, भगवान कृष्ण री माया है। हाँ, जण महाराज कहे कि यहाँ से उठा के कुटी महल किसने बनवाया है और के सोने का बनाया किला कौन धणी आया है और के भीतर से ब्राह्मणी बोली, आओ पति म्हारे पास। अर थारे गया पछे प्रभु म्हारी पूर दीधी सारी। अरे, थारे जाणे रे बाद रे मां और भगवान कृष्ण है जो पूरी आशा पूर दी। जण के हंस के सुदामा जद ब्राह्मणी के गए पास। अरे धन धन दीनानाथ धन तेरी माया रे, वा रे कृष्णा, इतो कुछ दियो, अर तैं मुंडे हूं केर दर्शायो कोनी महाराज। धन धन दीनानाथ के धन तेरी माया है, और माया है अपरंपार प्रभु, उसी का कोई पार नहीं पाया है। तो के सुदामे की कथा नित प्रेम सेती गाएगा। महापुरुष लिखे के सुदामे जी महाराज री भगवान कृष्ण री जकी प्रेम री कथा है, तो इण है जो अगर जे कोई प्रेम हूं गावे और प्रेम हूं जे सुणे, तो महाराज मौज ही मौज है। सुदामे की कथा के नित प्रेम सेती गाएगा और के निर्धनिये के धन हो जा और बहुत सुख पाएगा। और के निपुत्रे के पुत्र हो जा, वो वंश को चलाएगा। और कहे गोपीराम भवसागर तिर जाएगा। अरे, अर पछ गाओ नित गुण गोपाल के वास वैकुंठा पाओ। अरे थारो मित्र है दीनदयाल, थे सांवरे ने जाचण ने जाओ। बोले कृष्णचंद्र भगवान की, बोले बालाजी महाराज की, बोले टीकूराम जी भोमिया जी महाराज की।